घर के कलाकार ला आधा दाम, बाहरी कलाकार ला लाखों करोड़ों। यही हे का छत्तीसगढ़ के कलाकार मन के किस्मत? ये तो वही बात होगे ना, घर के मुर्गी दाल बराबर। सो नमस्ते, मैं सोनी। ये सवाल इसलिए भी उठ रहा है क्योंकि रायगढ़ में चल रहे चक्रधर समारोह से एक बड़ा मामला सामने आया है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं नितिन दुबे आप मन ला प्रणाम करथों, जोहार करथों। छत्तीसगढ़ के मशहूर लोक गायक नितिन दुबे इन दिनों सोशल मीडिया पर वायरल हो रहे हैं। उन्होंने आरोप लगाया है कि उन्हें समारोह में आधे पेमेंट पर परफॉर्म करने के लिए कहा गया, लेकिन नितिन दुबे ने साफ मना कर दिया। उनका कहना है कि एक गायक अकेले परफॉर्म नहीं करता, उनके साथ होती है पूरी टीम, जिसमें म्यूजिशियन, डांसर और दूसरे कलाकार भी शामिल रहते हैं। ऐसे में अगर समायोजक पूरा पेमेंट नहीं देते तो उनकी टीम का खर्च उठाना मुश्किल हो जाएगा। संगवारी हो, आज मैं जो बात आप मन ला बताने वाला हूँ, ये बात सुन के आप मन ला अच्छा नहीं लगही। और खासकर जो मोर फैंस मन हे और जो संगीत प्रेमी हे, ओमन ला अच्छा नहीं लगे। काबर कि मोर साथ में भी आज तक, जब से मैं छत्तीसगढ़ी प्लेबैक सिंगिंग में हूँ, लगभग 25 साल हो गिस मोला छत्तीसगढ़ी प्लेबैक सिंगिंग में। 2001 में मैं अपन पहला गाना गाए रहे हूँ और स्टेज परफॉर्मेंस में मोला 37 वर्ष से ज्यादा हो गिस। 1988 से, मतलब 7 साल की उम्र से मैं स्टेज परफॉर्मेंस करत हूँ, लेकिन आज तक ऐसे कभी नहीं होइस जो ये साल होइस हे। जी, मैं बात करत हूँ चक्रधर समारोह 2025 के, जेमा मोर प्रोग्राम तय रिहिस और चक्रधर समारोह आयोजन समिति के द्वारा 1 सितंबर के मोर प्रोग्राम तय किया गिस। मेहनताना के ऊपर बात हो गिस, पेमेंट वेमेंट सब तय हो गिस और ओकर बाद प्रेस रिलीज किया गिस, मोर पोस्टर पूरा शहर में छप गिस। ओकर बाद अचानक कुछ दिन पहली मोला मेल आइस कि नितिन जी, हमारे पास बजट का समस्या है और हम बजट के वजह से आपको 50% पेमेंट, जो मोर जतका म बात होइस, ओकर ले 50% कम पेमेंट के ऑफर किया गिस। तो जो कि मोला गलत लगिस, काबर कि अगर बजट के समस्या है तो बॉलीवुड सिंगर्स या जो बाहर के सिंगर्स मन आथे, ओमन के पेमेंट में 50% कटौती आप मन काबर नहीं करत हो? सिर्फ छत्तीसगढ़िया कलाकार मन के ऊपर ही बजट के जो गाज काबर गिरथे? नितिन दुबे ने ये आरोप लगाया है कि बाहरी कलाकारों को बुलाने पर लाखों करोड़ों रुपए खर्च किए जाते हैं, उन्हें लग्जरी होटल में ठहराया जाता है, शानदार व्यवस्था दी जाती है और मोटा पेमेंट भी दिया जाता है, लेकिन छत्तीसगढ़ के कलाकारों को आधे पेमेंट पर परफॉर्म करने के लिए कहा जाता है, मानो उनकी कला की कोई कीमत ही ना हो। वो कहते हैं ना, घर की मुर्गी दाल बराबर, यही हाल छत्तीसगढ़ के कलाकारों के साथ हो रहा है। रायगढ़ के, छत्तीसगढ़ के नाम रोशन करत हन। आज जब मैं रायगढ़ वाला राजा गाना गात हूँ, तो हर जिला में जहां भी जाके परफॉर्मेंस करत हूँ, जब वहां के लोगन मन रायगढ़ वाला राजा बोलथे ना, तो ऐसे लगथे कि चलो मैं अपन रायगढ़ बर कोई गाना बनाए हूँ, जो कि छत्तीसगढ़ के हर कोना कोना में, देश में हर जगह रायगढ़ के नाम गूंजत हे, प्राउड फील होथे। और जहां भी मैं जात हूँ, लोगन मन कहथे कि देखो रायगढ़ वाला राजा आ गया, रायगढ़ वाला राजा आ गया। तो मैं अपन आप ला बहुत छोटे कलाकार मानथों, लोगन मन के प्यार है जो रायगढ़ वाला राजा टाइटल से मोला नवाजथे। लेकिन रायगढ़ वाला राजा जो गाना जेन जिला बर बनाए रायगढ़, और रायगढ़ के संगीत महोत्सव चक्रधर समारोह में रायगढ़ के कलाकार के साथ अगर ऐसा किया जात हे, तो मैं सोचत हूँ कि जो नया कलाकार होत होही, ओमन ला तो मोर ख्याल से मंच दे के नाम पे पैसा भी नहीं मिलत होही। छत्तीसगढ़िया कलाकार मन बर पेमेंट के व्यवस्था नहीं है, बजट के समस्या है, और बाहर के कलाकार मन बर फुल व्यवस्था है, फुल पेमेंट है। भाई, अगर आप मन करा बजट के समस्या है, तो बाहर के कलाकार मन के, जो बॉलीवुड के कलाकार है, जेमन करा अथाह पैसा है, अथाह ओमन करा नाम शोहरत सब कुछ है, और ओमन करा बहुत सारा मंच है। ऐसा नहीं कि आप ओला एक मंच में नहीं बुलाओ तो ओला कोई फर्क पड़े। ओमन करा छत्तीसगढ़ के बाहर भी ओमन इंटरनेशनल आर्टिस्ट है, लेकिन छत्तीसगढ़ के कलाकार जो है, ओमन बर तो मंच सीमित है। और वही छत्तीसगढ़ी कलाकार ला आप मन बोलते हो कि आप मन करा बजट नहीं है। और ये चलन अभी बढ़त जात है, सिर्फ चक्रधर समारोह नहीं, मैनपाट महोत्सव, तातापानी महोत्सव, जेकर नाम बदल के अब भोजपुरी या बिहारी महोत्सव कर देना चाहिए। वहां दो अर्थी गाना गाने वाला भोजपुरी स्टार मन ला, ऐसे नहीं कि कोई बहुत अच्छा गवैया कलाकार, ऐसे कलाकार मन जेमन पूरा जिंदगी सिर्फ दो अर्थी गाना गाइन हे, ओ मन ला बुला के 10-10, 15-15 लाख रुपए बांटे जाथे। तो और छत्तीसगढ़ी कलाकार मन ला ओमन से 10 गुना कम पेमेंट दिया जाथे, जबकि छत्तीसगढ़ी कलाकार मन के टैलेंट ओमन से, मोला तो लगथे कि भाई हमन काकरो ले कम नहीं है। लेकिन मोला तो कभी कभी ऐसे लगथे कि आजकल आयोजन समिति में कुछ ऐसे ऐसे अधिकारी मन आ गिन हे, जेला छत्तीसगढ़ी म्यूजिक के बारे में ABCD कुछ नॉलेज नहीं है। वो अधिकारी मन छत्तीसगढ़ी के म्यूजिक नहीं सुनत हे, ओमन छत्तीसगढ़ी कलाकार के महत्व ला का समझही? अब सवाल ये है कि क्या वाकई छत्तीसगढ़ की मिट्टी से जुड़े कलाकारों को उनके ही राज्य में उचित सम्मान और सही मेहनताना नहीं मिल रहा है? इस खबर पर आप लोगों की क्या राय है, कमेंट करके जरूर बताएं। छत्तीसगढ़ से जुड़े और अपडेट्स के लिए आप देखते रहें ओएम छत्तीसगढ़।